ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग संगीता यादव के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। छत्तीसगढ़ उच्च न्यायालय ह रेडी टू ईट मामला म महिला स्व सहायता समूह मन डहार ले लगाए गे याचिका उपर रोक लगाए ले इनकार कर दे। नीति आयोग डहार ले जारी आकांक्षी जिला के डेल्टा रैंकिंग म छत्तीसगढ़ के कोंडागांव जिला ल देश म पांचवां स्थान मिले हे। अउ देश भर म आज सशस्त्र सेना झंडा दिवस मनाए जात हे। छत्तीसगढ़ म घलो आने-आने कार्यक्रम आयोजित कर सेना के पराक्रम ल सुरता करे जात हे। अब समाचार विस्तार ले। छत्तीसगढ़ उच्च न्यायालय ह रेडी टू ईट मामला म महिला स्व सहायता समूह मन डहार ले लगाए गे याचिका उपर रोक लगाए ले इनकार कर दे हे। ए मामला म अवइया सुनवाई अब 12 जनवरी के होही। खबर के मुताबिक, राज्य शासन ह रेडी टू ईट योजना ल छत्तीसगढ़ बीज विकास निगम ल दे के फैसला करे हे अउ 1 फरवरी 2022 ले एला लागू करे जाना हे। राज्य सरकार के ए फैसला ल चुनौती देत महिला स्व सहायता समूह डहार ले हाईकोर्ट म अलग-अलग याचिका दायर करके निर्णय ल रद्द करे के मांग करे गे रिहिस, जेमा सुनवाई करत आज हाईकोर्ट ह महिला स्व सहायता समूह डहार ले दायर करे गे याचिका उपर रोक लगाए ले इनकार कर दे हे। प्रदेश म ए बेरा समर्थन मूल्य म धान खरीदी करे जात हे। एखर बर प्रदेश म 2476 धान उपार्जन केंद्र बनाए गे हे। 1 दिसंबर ले शुरू धान खरीदी के तहत राज्य म अब तक 6,48,000 मीट्रिक टन धान के खरीदी करे जा चुके हे। अब तक प्रदेश के 2 लाख ले जादा किसान मन ह उपार्जन केंद्र म अपन धान ल बेचे हे। एखर एवज म किसान मन ल 886 करोड़ 61 लाख रुपया ले जादा के राशि के भुगतान करे जा चुके हे। अब तक राजनांदगांव जिला म सबले जादा 73,278 मीट्रिक टन धान के खरीदी कर ले गे हे। एती समर्थन मूल्य म धान खरीदी शुरू होए के पहिली हफ्ता ले ही राइस मिल वाले मन ह छत्तीसगढ़ राज्य के कोटा के चाउर एफसीआई म जमा कराना शुरू कर दे। एखर शुरुआत रायगढ़ जिला ले होए हे, जिहां एक झिन राइस मिलर ह 290 क्विंटल चाउर एफसीआई म जमा करा दे हे। नीति आयोग डहार ले जारी आकांक्षी जिला के डेल्टा रैंकिंग म छत्तीसगढ़ के कोंडागांव जिला ल देश म पांचवां स्थान मिले हे। खबर के मुताबिक, भारत सरकार डहार ले आकांक्षी जिला कार्यक्रम के अंतर्गत स्वास्थ्य, सुपोषण, शिक्षा, कौशल विकास अउ वित्तीय समावेशन के संगे संग कृषि जइसन विकास के पांच आधारभूत मानक के आधार म हरेक महीना देश के सबो 112 आकांक्षी जिला मन के डेल्टा रैंकिंग निकाले जाथे। अक्टूबर माह बर जारी डेल्टा रैंकिंग म कोंडागांव जिला ह देश म पांचवां स्थान पाए। बछर 2018 म नीति आयोग डहार ले प्रकाशित डेल्टा रैंकिंग म घलो कोंडागांव जिला ल देश म दूसरा स्थान मिले रहिस। पुलिस परिवार के सदस्य मन ह अपन आने-आने मांग ल लेके आज नवा रायपुर स्थित पुलिस मुख्यालय, मंत्रालय अउ इंद्रावती भवन जाय के मुख्य रद्दा म प्रदर्शन करिन। करीबन 100 ले जादा पुलिस परिवार के सदस्य सड़क म अपन मांग ल लेके नारेबाजी करत रहिन। एमा लइका, माईलोगिन अउ बुजुर्ग घलो शामिल रहिस। पुलिस ह ओमन ल समझाइश देवत सड़क ले हटे बर कहिन, फेर ओमन ह उहें जमे रहिन। एखर बाद पुलिस महानिदेशक अशोक जुनेजा ह पुलिस परिवार के प्रतिनिधिमंडल ले मुलाकात करिन। श्री जुनेजा ह पुलिस परिजन मन ल आश्वासन दिन कि उखर मांग उपर तुरते ही विचार करे जाही। एखर बाद पुलिस परिजन मन ह धरना प्रदर्शन खत्म करिन। केंद्रीय सूचना अउ प्रसार मंत्री अनुराग ठाकुर ह आज लोकसभा म बतइन कि प्रसार भारती ल देश म कोनो भी आकाशवाणी केंद्र ल बंद नइ करय। लोकसभा म एक ठिन लिखित उत्तर म श्री ठाकुर ह कहिन कि देश भर म आकाशवाणी के 500 प्रसारण केंद्र हे। ओमन बतइन कि डीटीएच अउ इंटरनेट स्ट्रीमिंग के माध्यम ले एफएम, सैटेलाइट रेडियो जइसन वैकल्पिक प्रसारण तकनीक ल बेरा-बेरा म चरणबद्ध करे जाथे। ओमन यहू बतइन कि बेंगलुरु म आकाशवाणी के एफएम केंद्र बंद नइ करे जात हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बाढ़बो बाचे समाचार कोति। आजादी के अमृत महोत्सव म आकाशवाणी समाचार डहार ले राष्ट्रीय स्तर म आयोजित करे जात प्रश्नोत्तर के तहत आज के प्रश्न हे, ब्रिटेन के खिलाफ ऐतिहासिक विद्रोह म नुपी लॉन माने माईलोगिन मन के युद्ध म कोन राज्य के माईलोगिन मन ह लड़ाई लड़े रहिस? श्रोता अपन उत्तर व्हाट्सएप नंबर 8826546262 या ईमेल amritmahotsavquiz@prasarbharati.gov.in म भेज सकथे। ए प्रतियोगिता बर एक भाग्यशाली प्रतिभागी ल विजेता के रूप म चुने जाही अउ काली के समाचार प्रभात म विजेता के नांव के घोषणा करे जाही। विजेता ल ई प्रमाण पत्र अउ सांकेतिक पुरस्कार घलो दे जाही। सशस्त्र सेना झंडा दिवस आज देश भर म मनाए जात हे। बछर 1949 ले ही हर बछर 7 दिसंबर के देश के रक्षा बर शहीद होवइया जवान मन ल सम्मान दे खातिर ए दिवस मनाए जाथे। उपराष्ट्रपति एम वेंकैया नायडू अउ प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह शहीद जवान मन ल श्रद्धांजलि अर्पित करत सुरक्षा बल मन के अनुकरणीय योगदान के सराहना करिन। एती छत्तीसगढ़ म घलो सशस्त्र सेना झंडा दिवस के अवसर म आने-आने कार्यक्रम आयोजित कर सेना के पराक्रम ल सुरता करे जात हे। गृह मंत्री ताम्रध्वज साहू ह आज अपन निवास कार्यालय म आयोजित कार्यक्रम म कहिन, भारतीय सैनिक मन के साहस अउ वीरता ले हमन ल देश प्रेम के सीख मिलथे। श्री साहू ह सशस्त्र सेना झंडा दिवस निधि म भूतपूर्व सैनिक मन ल अउ उखर परिवार के कल्याण बर सहयोग राशि भेंट करत कहिन कि देश के सेवा करइया मन के सहयोग बर हम सब ल हमेशा तत्पर रहना चाही। ए दौरान ओमन ह भूतपूर्व सैनिक मन के सम्मान घलो करिन। राष्ट्रव्यापी टीकाकरण अभियान के अंतर्गत देश म अब तक 128 करोड़ 78 लाख ले जादा कोविड टीका लगाए जा चुके हे। एक ठन ट्वीट म केंद्रीय स्वास्थ्य मंत्री मनसुख मांडविया ह देश म 85 प्रतिशत ले जादा पात्र लोगन ल कोविड के पहिली खुराक दे जाय म देशवासी मन ल बधाई दिन। एती छत्तीसगढ़ म कोरोना ले बचाव बर अब तक 2 करोड़ 81 लाख 38 हजार ले जादा टीका लगाए जा चुके हे। उहें, दुरूग जिला म 100 प्रतिशत के टीकाकरण के लक्ष्य ल पूरा करे बर स्वास्थ्यकर्मी घर-घर जाके लोगन मन ल टीका लगाही। ए दौरान जउन मन ह टीका के दूसरा डोज नइ लगाए हे, अइसन लोगन ल घलो चिन्हारी करके ओमन ल टीका लगाए जाही। इही बीच कोरोना के नवा वेरिएंट ल देखत हुए भिलाई नगर निगम म बैठक आयोजित करे गीस, जिहां अधिकारी मन ह सतर्क रहिके कार्य करे के निर्देश दिन। उहें, बाहर ले अवइया जवइया के जांच करे अउ नियम के उल्लंघन करइया मन ऊपर सख्त कार्रवाई करे बर कहिन। अउ अब पेश हे मौसम के हाल। प्रदेश के उत्तरी भाग म शुष्क अउ ठंडा हवा आए के सिलसिला शुरू हो गे हे। एखर असर ले अवइया 3 दिन म न्यूनतम अउ अधिकतम तापमान म गिरावट होए के संभावना हे। मौसम विभाग अनुसार दक्षिण म घलो न्यूनतम अउ अधिकतम तापमान म गिरावट होए के आसार हे, फेर जाड़ म बढ़ोतरी नइ होही। आज घलो राजधानी रायपुर संग प्रदेश के कतकोन इलाका म हल्का बादर छाए रही। अउ अब थोरकुन समाचार सार म। दुर्ग स्थित पंडित रविशंकर स्टेडियम म आज ले 37 सीजी बटालियन एनसीसी डहार ले 5 दिन के बी-डे कैडर कैंप आयोजित करे जात हे। 11 दिसंबर तक चलइया ए कैंप के शुरुआत पीटी अउ ड्रिल ले होइस। अउ कवर्धा म नलकूप खनन म अनियमितता अउ शर्त के विपरीत काम करे म दोषी पाए जाए म कृषि विभाग ह चार ग्रामीण कृषि विस्तार अधिकारी ल तत्काल प्रभाव ले निलंबित करके कारण बताओ नोटिस जारी करे हे। आखिर म प्रमुख समाचार एक घौं फेर। छत्तीसगढ़ उच्च न्यायालय ह रेडी टू ईट मामला म महिला स्व सहायता समूह मन डहार ले लगाए गे याचिका ऊपर रोक लगाए ले इनकार कर दे हे। नीति आयोग डहार ले जारी आकांक्षी जिला के डेल्टा रैंकिंग म छत्तीसगढ़ के कोंडागांव जिला ल देश म पांचवां स्थान मिले हे। अउ देश भर म आज सशस्त्र सेना झंडा दिवस मनाए जात हे। छत्तीसगढ़ म घलो आने-आने कार्यक्रम आयोजित कर सेना के पराक्रम ल सुरता करे जात हे। एखर संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।